राम राम संगवारी। तो जम्मो संगी संगवारी मन के मोर यूट्यूब में स्वागत है। तो ये वीडियो ह प्रॉपर एक कहानी है और ये कहानी में आप मन ला बहुत ही एक अच्छा सीख मिली। तो वीडियो ला पूरा देखो और वीडियो लाइक करो और अभी तक चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करो और वीडियो ला शेयर करो। तो चलो चलथन वीडियो में। तो कहानी स्टार्ट होथे एक गांव में, मतलब एक डोकरा डोकरी रहय और ओकर लइका मन ह काम से बाहर गे रहय। त ओमन ह अकेला रहय और ओकर पड़ोस में एक बच्चा रहय, मतलब हमर एज के लड़का रहय। त ओहा हर हफ्ता ओखर से मिले जाय। त ओ देखे कि जब भी डोकरी ह चाय बनाय, त ओ ढक्कन ला अपन डोकरा तीर खोलवाय। त ओहा एला हर हफ्ता देखे। तो एक दिन ओहा ढक्कन खोले बर, ओखर आसान करे बर एक ठो मशीन ला के दिस हे डोकरी ला। तो कुछ दिन बाद आके देखथे कि डोकरी ह फिर ढक्कन ला ओ डोकरा तीर खोलवात। त ओह सीधा डोकरी ला अकेले में ले जाके पूछथे कि तेंह मैं मशीन ला के दे हंव, त ओखर उपयोग का नइ कर? कि चाय पत्ती के ढक्कन ला तो मैं स्वयं खोल सकथंव, लेकिन मैं ह जानबूझ के ढक्कन ला डोकरा तीर खोलवात हंव, ताकि ओला ये मत लगे कि अब मैं कहीं काम के नइ हंव, मैं कुछ नइ कर सकंव, मैं खात पियत के पड़े रहिथंव। ये महसूस मत होय, वही कारण से मैं ह ये ढक्कन ला डोकरा तीर खोलवात हंव। तो ओ दिन वो बालक ला, जो हमर एज के रहिस हे, ओला एक सीख मिलिस कि सियान मन के घर में रहे से बहुत ही अच्छा प्रभाव पड़थे, कुछ हमन ला सीख मिलथे। तो कहानी कैसे लगिस संगवारी हो, मोर कमेंट में जरूर बताहू, और अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करहू, अपन संगवारी मन ती शेयर करहू, और कमेंट करहू, और अभी तक अब आप मन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जरूर से जरूर सब्सक्राइब कर दो। हमन आप ला अच्छा ही अच्छा वीडियो बना के देबो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए।